हाँ, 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 चल बतात जाबे, चल। तो संगवारी हो, अभी बाबा बताही अभी का हे, कैसे तेला आगे, ठीक है? पीछे चले जा रहे हैं, क्योंकि दादाजी को सब पता है यहाँ के बारे में। तो दोस्तों देखो, कुछ इस प्रकार से डोंगर आपको दिखाई दे रहा होगा। ये देखो कितना बड़ा डोंगर है, और सब ये पथरा लहूटा, पहले जमाना में पथरा लहूटे रहिसे, ठीक है। तो अपन ला बताए। घर द्वार बाँची। नहीं बाँची, नहीं बाँची। घर वगैरह बाँची। हाँ। तो संगवारी हो, बबा फिलहाल हमन ले चट्टान के आगू में ले आए हे। अब बबा कहाथे एला चढ़े बर लागही, ठीक है। आप मन ला दिखत होही कतका बड़े-बड़े चट्टान हे जगह, आप मन ला समझ सकत हो। ऐसा पत्थर लहुटे गे हे ना बबा? हाँ, सब भगवान लहुटे। हाँ, पहले जमाना में जब सत युग लगिस। हाँ। परशुराम, सत में परशुराम। हाँ। त्रेता में राम। राम। कली में कृष्ण भगवान। हाँ। तब बबा बतात हे कि ये सतयुग में लहुटे रहिस पथरा, त आप मन ला जानकारी दे बर जगा गे हन, तब बबा कहाथे, एला चढ़े बर लागही, चढ़े बर लागही बबा। हाँ। चलो। उधर से वो देखिया वहाँ। हाँ, चल ना। इधर देखिए, रास्ता किस प्रकार से आपको दिखाई दे रहा होगा। इधर से हम जाएंगे। कुछ इस प्रकार से रास्ता है। पीछे पीछे आगे चल रहे हैं और रास्ता दिखाते हुए हमको उनके पीछे में जाना पड़ेगा अभी। और यहाँ देखिए रास्ता अंदर से। तो संगवारी हो, फिलहाल डोकरा बबा हमला कहाँ-कहाँ लेगत हे, अपन देखत रहा। अब भीतरी कोलकी, ये दे बड़े-बड़े जगह गुफा हे। ओ my God, देखो कहाँ-कहाँ बबा हमला घुमात हे। आप मन बने रहो। गोल किनारा थे बबा हमला पूरा सैर करात हे जगह डोंगर के, का हे कैसे हे तेला। रास्ता बनाते हुए आगे बढ़ रहे हैं। तो संगवारी हो, फिलहाल अभी फिर से बाहर आ गे हन दे। बबा ये रास्ता वाला हमन लाइस हे और किनारे से, ठीक है। त फिर से जाबो, वो जगह फिर से अपन ला अउ बताबो। और किंदरत हन अभी। अब किस प्रकार से चेक रहे हैं, देख रहे हो आपको। अभी अपना ब्लॉग जो है शूट करते हुए आगे बढ़ रहे हैं। देख रहे हैं दादाजी ऊपर चढ़ चुके हैं। और दादा तो हीरो है, हीरो। होकर हमें बाबा जी हीरो है, हमसे आगे तेज है। और दादाजी देखिए। हमसे काफी तेज चल रहे हैं। ये देखिए। बाबा हमला पूरा सैर करा दिस, बहुत मजा आ रहा है संगवारी हो, बहुत मजा, इतना मजा तो पूछो मत। देखिए। सारी जगह चढ़ने में दिक्कत हो रहा है मोबाइल पकड़ के। तो बाबा किस प्रकार से हम लोग को चढ़ा रहा है, देखिए इधर संगवारी हो। चढ़ रहे हैं। संगवारी हो, देखत रहो, संगवारी हो, देखत रहो जी। पूरा पथरा में हमन चढ़ गेन। अब बाबा तो हीरो बन गे। ए दादा, साथ में भगवान हे का? तो बाबा तो रुख ला धर के चढ़त हे जी। ए दादा, कैसे करही बाबा, कैसे करही? बता तो रास्ता तुमन ला। ए बाबा, देख के, देख के, देख के डर लागथे। देख के मैं नीचे, एक नीचे उतार। हाँ, हाँ, चल नीचे उतर, चल, चल, चल। गिर पर जाबो, गिर पर जाबो। चल, चल। हाँ। बता तो। ये बैठे, आज सब युग में, कलयुग में तो है सब। ये देखिए दोस्तों, कल ये बता रहे हैं कि यहाँ पे सब खोखरा में रहे। जानवर भी यहाँ पे रहते थे पुराने जमाने में। तो संगवारी हो, दादाजी बतात हे कि भीतरी भीतरी में जानवर मन भी पहली रहत रहिस, कहत रहिस, बाकी अभी फिलहाल नहीं है। जतका भी ओलका, ओलदा, खोलखा है ना, ये सब में जानवर रहिस कहत रहिस पहली, बाकी अब फिलहाल कहाँ पाबे जी, आज सब नंदात जात हे, है ना। का रहिस गा? एती बता मोर अंगला, का रहिस? जामवंत रहिस। हाँ। हुर्रा रहिस। हाँ। लेंजा रहिस। हाँ। कोलिया रहिस। हाँ। हनुमान मन रहिस। हाँ। ये तो खोखरा में हुर्रा। हाँ, हाँ। यहाँ पे भी यहाँ कुछ इस तरह से जगह बना हुआ है। खोखरा रहिस? हाँ, यतका रहिस। हाँ, हाँ। कलयुग होइस त नंदा गे सब। सब नंदा गे, कलयुग होइस त सब नंदा गे। हाँ, कौआ नहीं है। हाँ। गुहेरा नहीं है। हाँ। सब नंदा गे। चल, आगे चल। एती चल देती, नीचे, नीचे गिर जाबे एती। कछु नहीं, चल ना रहेंगा। हाँ, चल, चल। ये देखिए दोस्तों, हम अभी ये देखा खोखरा। अभी बहुत सारा जगह जो है अभी दादाजी को दिखाना बाकी है। और अभी भी हम कुछ सारा चीजें आपको दिखाते जा रहे हैं। उधर देखिए, उधर। हाँ। ये बड़े बिल वहाँ था सब जानवर। हाँ, दादाजी बता रहे हैं कि ये जगह जानवर भी रथे संगवारी हो। यहाँ पे भी आपको दिखाई दे रहा है, सब जानवर रथे जगह कहत हे। अब नहीं। अब नहीं है, अब सब नंदा गे कलयुग में ना गा, सब नंदा गे। कलयुग चल चल के। हाँ। भगवान के जगन्नाथ में दूसरा भगवान है। तो संगवारी हो, पूरा डोंगर के पूरा एक राउंड मार दे हे ना बाबा, पूरा हमन ला किंदारिस हे, अच्छा से किंदारिस हे। और बढ़िया जगह ला बताइस हे, कति जगह का रहिस, कैसे सतयुग में पूरा रहिस हे। तो जैसे कलयुग लगिस ना, सब जिनिस लुप्त हो गए, आदमी विश्वास भी नहीं करत हे। पखरा जिंदा हे। हाँ, जिंदा। पखरा जिंदा हे। आप मन भी अतका देखे हो तो कोन जने अपन विश्वास भी नहीं करत होइहा कि ये का हे ऐसे के, कि ना आप मन फेंक के बोलत होइहा। ठीक हे, तो जतका जो कुछ जानकारी हे अपन बता देहन, अउ आगे थोड़ा बहुत अउ बताबो तो हम आगे चलबो घर। ठीक हे, तो बाबा पूरा बता दिस। देख ला का। हाँ। Thank you Baba, thank you. बताए ओकर लिए शुक्रिया। बढ़िया, बीच में मिलत रहबो अउ अच्छा सपोर्ट करत रह। चल, ठीक हे, तो चलो आगे थोड़ा अउ बनाथन। तो दोस्तों, रहस्यमय डोंगर देख लिए आप लोग, बढ़िया लगा ना? है रहस्यमय डोंगर। यहाँ ये चकरदा और तेनुडार के बीच में ही संगवारी हो ये डोंगर है, रहस्यमय डोंगर, जो पथरा लहुट के पूरा बरतिया भाठा, बरतिया भाठा बता रहे हैं ना, उसने टाइप के अहू कहानी है जाके। पूरा डोंगर है ना, पूरा डोंगर है पथरा लहुट के। सतयुग में बराती जात रहिस कथे, ओकर बाद जैसे कलयुग लगिस, ओकर बाद तहन तुरंत ना जतका पथरा के पथरा बन गे, ए टू जेड, बस, गाड़ी, का का, जतका भी बराती में का का सामान रथे, अपन ला पता होही, वो सब ना वो पथरा लहुट गे, ठीक है। तो चलो, अगर आज के वीडियो अपन ला पसंद आइस होही, तो मोर चैनल ला लाइक करू, मोर चैनल ला सब्सक्राइब करू, वीडियो ला लाइक करू, शेयर करू, कमेंट करू, सारा कुछ कर लू, जैसे मन लगथे वैसे। अब बाबा ला तहे दिल से एक बार फिर से शुक्रिया, ठीक है। तो चलो, मिलथन कुछ नए के साथ, तब तक के लिए बाय बाय।